फरमाइए, जरा एक नारा हो जाए मोहब्बत के साथ, हाथ उठा के सबने जवाब देना है, नारे तकबीर। थोड़े से कमजोरी होती जा रही है, मजमा काफी है, अब जा रसूल अल्लाह कहने पे कोई भी पसीनी ना करे, दोनों हाथ उठा के मिलके जवाब देना, नारे سننے والے تمام عاشقان تمام احباب سے گزارش ہے کہ آواز بلند حضور کی بارگاہ میں درود پاک پڑھیے، سلام جو آپ کے ساتھ ہے، آپ کے ساتھ ہے، چاہتے ہیں اس کو بس